गणेशाष्टकम् गणपति परिवारम् चारुकेयोराहारम् गिरिधरवरसारम् योगिनी चक्रचारम् भवभयपरिहारम् दुःखदारिद्रदूरम् गणपतिमभिवन्दे वक्रतुण्डावतारम् अखिलमलविनाशम् पाणिना हस्तपाशम् कनकगिरिनिकाशम् सूर्यकोटिप्रकाशम् भज भवगिरिनाशम् मालती तीरवासम् गणपतिमभिवन्दे मानसे राजहंसम् विविधमणिमयूकै शोभमानम् विधूरैः कनकरचितचित्रम् कण्ठदेशे विचित्रम् ददति विमलहारम् सर्वदा यत्नसारम् गणपतिमभिवन्दे वक्रतुण्डावतारम् दुरितगजममन्दम् वारुणीम् चैव वेदम् विदितमखिलनादम् नृत्यमानन्दकन्दम् ददशि शशिसुवक्त्रम् चाङ्कुशम् यो विशेषम् गणपतिमभिवन्दे सर्वदानन्दकन्दम् त्रिनयनयुतभाले शोभमाने विशाले मकुटमणिसुढाले मौक्तिकानाञ्चजाले धवलकुसुममाले यस्य शिष्ण सथाले गणपतिमभिवन्दे सर्वदा चक्रपाणिम् वपुषि महतिरूपम् पीठमाधौ सुदीपम् तदुपतिरसकोणम् यस्य चोध्वम् त्रिकोणम् गजमितधलपद्मम् संस्थितम् चारुचरत्नम् गणपतिमभिवन्दे कल्पवृक्षस्य वृन्दे वरदविशदशस्तम् दक्षिणम् यस्य हस्तम् सदयमभयदन्तम् चिन्तये चित्तसंस्थम् शफलकुटिलशुण्डम् चैक्यतुण्डम् द्वितुण्डम् गणपतिमभिवन्दे सर्वदा वक्रतुण्डम् कल्पत्रुमादस्थितकामधेनुम् चिन्तामणिम् दक्षिणपाणिशुण्डम् विप्राणमत्यद्भुतचित्ररूपम् य पूजयेतस्य समस्तसिद्धिः व्यासाष्टकमिदम् पुण्यम् गणेशस्तवनम् ऋणाम् पठताम् दुःखनाशाय विद्याम् सश्रियमश्नुते पठताम् दुःखनाशाय विद्याम् सश्रियमश्नुते।